धोखा भाई फोन करके कहलस कि अच्छा तो हम भाई मसल खरमुंडल देखा है, सब लोग तैयार बा, इंतजार बा के भाई आवत तक कुछ ऐसा न हो जाए। सब लोग देख रेख में उनको के माला पैली जनुआ के कड़ी समझैली महल ना बात ना मरी उठा के भैया सैली उनको के माना पैली जनुआ के बड़ी समझैली मानल ना बात ना मारे ओकरा